ये थोड़ा गधी टाइप की है, ये नहीं बोल पाती, बोलती है लेकिन अभी नहीं बोल पा रही है। चल बता। ये गंदी लड़की। आता है इसको। बस, बस। ये पूरा वीडियो हो गया। रिकॉर्ड हो। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज के जो अपन ब्लॉग के स्टार्ट करत हूँ, ओला सुबह के अभी बजत हे 11, 11 बजे से मैं स्टार्ट करत हूँ। एकदम सुबह से तो नहीं कर पाऊँ, कारण कि मैं यहाँ थोड़ा काम में थोड़ा से बिजी हो गए हूँ, ओकर कारण सुबह से अपन ब्लॉग स्टार्ट नहीं करे हूँ। तो आज हमारे यहाँ एक स्पेशल मेहमान तको आने वाला हेवे, तो ओकरो से आप मन ला मिलाहूँ, तो आप मन हमार वीडियो में बने रहू। तो चलो फिर आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन। ये देखो संगवारी हो, रीना देवांगन ला खाना बनाते हुए। देखो कितना क्यूट लगत हे खाना बनाते हुए। हाँ। कैसे मोटी? हाँ, आज बहुत मजा आवत हे। ये तो मोर रोज के काम हरे जी। आज ना थोड़ा से मोटी ह अंडा सब्जी बनावत हे। हाँ, अंडा सब्जी बनावत हूँ। और आज थोड़ा से बिजी भी हूँ, काबर कि आज हमारे घर में थोड़ा मेहमान आने वाला है ना, तो मेहमान आथे तो आप मन समझ सकते हो, है ना, काम के बोझा। स्वागत, स्वागत। स्वागत के लिए मेहमान के स्वागत में जुट गए हैं। तब मोटी ह मोर लिए अंडा, अंडा देत हो एला भी, कारण कि बोला जब उबले वाला भी पसंद हे ला तो तल डरे हो, तब मैं सोचा हूँ कि खा ले करके। तो फिर एकर भी पसंद हरे अंडा, मोरो पसंद हरे। और का बोले रहिस पता है, पता है, मैं बतात हूँ, जब उबाले में पूछे हूँ, "अंडा खाबे का जी, अंडा सब्जी की के?" तब बोलथे, "नहीं, नहीं, मैं नहीं खाऊँ, मोर बिसर विसर खाए के मन नहीं, तुही मन खात रहो," बोलिस हे। और जब उबाल डरे तो होशियार ऐसे भी, ऐसे अंडा मिले और ना छोड़ो, ऐसे हो सकते हैं। अच्छा, पता चलत हे आगे हवय, अउ तोला फोन करते, कते जगह भाई घर के खोजते हवय। अउ तोला फोन भी लगाथे, साइलेंट में रखे फोन ला। तो सब इसने करथे, पता नहीं। मोरो मोबाइल ले साइलेंट में रखे रही सब। तो संगवारी हो, सब्जी भी बन चुके हवय। ये देखो, पूरा सब्जी बन गे, दाल बन गे, चावल बन गे, सबो चीज बन गे हवय। अउ मम्मी का करत हे, तहू ला आप मन ला दिखात हूँ। देखो, गर्मी के सीजन आगे करके मम्मी ह अपन कूलर के साफ सफाई में लग चुके हे। पूरा घस घस के साफ करत, नवा बनावत हे मम्मी अपन कूलर ला। कैसे मम्मी? वाह दे। मम्मी ठंडा ठंडा हवा में सुते बर कूलर ला चालू करत हेवे भैया। अउ मम्मी ह अपन कूलर ला साफ करत हे, ओकर बाद हमरो मन के कूलर बचे हे अभी, काबर कि अब गर्मी आवत हे ना, मतलब कि बहुत ज्यादा तापमान बढ़त हे, तो अब का है, छत मन एकदम गरम होही, तन कमरा एकदम गरम हो जाही, है ना। तो ओकर कारण अब कूलर मन ला हम मम्मी साफ करही, ओकर बाद में फिर हम मन अपनो कूलर मन ला साफ करबो, काबर कि गर्मी बहुत ज्यादा बढ़त जावत हे। तो चलो फिर अपन हमार वीडियो में बने रहो। तो आगे हमर जीजा और भैया। मोर हाल ही लगी से। हाँ, हला दे बस बने थे। ए दे, असनहा सगा आथे, तब असने लोटा में पानी निकाले जाथे करके। हाँ। दरअसल का है, वो दावत में चल रही है, वो इसके आगे तो समय में। मतलब मेहमान नहीं मिले, तो अभी मेहमान मन आ चुके हैं घर में, तो मेहमान मन आ गए, दोपहर भी हो चुके हैं, तो अभी मैं मेहमान मन के लिए निकालत हूँ खाना। तो चलो फिर बने रहो। और हमार पति देव हावे ए साइड में। हेल्प करत हूँ आज एकर। हेल्प करत हे, काबर बहुत झन मेहमान आए ना, तेकर कारण। तो संगवारी हो, खाना खाए के समय रहिस हवय, तो मेहमान मन खाना खावत हे। तो देखो कतना हंसी मजाक कर करके खाना खावत हे। तो संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हे। अउ आप मन ला जैसे कि बता रहे हो कि हमारे यहाँ स्पेशल मेहमान आने वाला है करके, तो आ चुके हैं, है ना। अब खाना पीना खात रहिस तो अपन से मैं नहीं मिला पाऊँ, पर अब खाना पीना खा ले हे तो मिला लेथों करके सोचे हूँ। तो चलो फिर मिलात हूँ आप मन ला। तो एकर से मिलो, ये हरे मोर जेठानी जी हरे, जे हा कौन सा है? रायपुर में। रायपुर में तो मोवा ना? मोवा, दुबे कॉलोनी। हाँ, तो दीदी ह रायपुर में मोवा कॉलोनी में रहथे। और ये हरे हमर वर्षा दीदी हरे, जे भेड़ी कला राजनांदगांव, है ना दीदी? हाँ, हाँ। तो ये दीदी ला कौन कौन जानथे, तेला कमेंट करके बताओ, काबर कि ना सब जन ऐसी मतलब कि मिल लेथो, ओकर बाद ना फिर बताथो कि नहीं ये वाली दीदी है यहाँ से। अरे ऐसे तो ये वाली दीदी ला और एक बार शायद आप मन ह कमेंट करके बोले रहे हो कि ये वाली दीदी ला हमन ह जानथन ऐसे करके। और ये वाली दीदी और ये वाली दीदी मतलब ये जेठानी वाली दीदी हरे और डेढ़ सास वाली दीदी हरे। आप मन कंफ्यूज मत हो कि दोनों दीदी कैसे होवत हे करके। तो दोनों दीदी से आप मन ला मैं छट्ठी में मिलाए रहे हूँ, पर काहे कोई कोई संगवारी मन ह वीडियो ला देख पात हो, कोई कोई मन ह नहीं देख पात, छूट जा रथे, है ना, भूल चूक से। तो ओकरे कारण आप मन ला फिर से एक बार मोर फैमिली से आप मन ला मिला देत हूँ। तो दीदी मन ह अभी हमर शादी के एल्बम ला देखत हे, कार कि ये वाले दीदी के शादी नहीं होय रहिस हे जब हमर मन के शादी होइस हे त, है ना दीदी? हाँ। भले दीदी बड़े हरे पर शादी हमर मन के पहली होय, और दीदी के तो अभी अभी शादी होय। और मम्मी भी बैठे हमर मन के साथ में, ये देखो। और भैया मन से आप मन ला मैं हा बाद में मिलाहूँ, है ना, तो थोड़ा टाइम के बाद में फिर मिलते हैं। तो संगवारी हो, आप मन ला बता रहे हो जैसे कि स्पेशल गेस्ट आने वाला है, तो मिलो मोर भैया और जीजा से, यही मन हरे। बताओ भाई। मैं विक्की देवांगन हरों, एक है भांटो। भेड़ी कला से। भेड़ी कला से, राजनांदगांव करा भेड़ी कला है, मैं वहीं रहता हूँ। ये हरे हमर भैया क्रिएटर आलोक, मतलब ये भैया के यूट्यूब चैनल हेबे और व्लॉग वीडियो बनाथे भैया, बहुत अच्छा वीडियो कंटेंट क्रिएट करथे, बहुत ही अच्छा है। नहीं, लेकिन अभी फिलहाल साइलेंट मोड में आ गया मैं। और यूट्यूब में अभी इधर खास मतलब नहीं मिली। भैया के अभी बिहाव हो गए, सब बंद हो गए। और भैया के यूट्यूब फैमिली पूरा 4500 फैमिली है पूरा। अभी लेकिन थोड़ा सा मोर चैनल थोड़ा डाउन हो गया है, अभी आही, ग्रो अही हूँ मैं। तो भैया के चैनल ला भी सब्सक्राइब कर लूँ। क्रिएटर आलोक। क्रिएटर आलोक। ये हरे हमारे भांची। इधर, इधर। ये देखो, कैसे मस्ती कर रही है। ये देखो। चल बता, अपना नाम बता। बोल दो, हेलो बोल दो। जय जोहार बोल दे, जय जोहार बोलते हैं एक बार। ऐसे बोल दो, चलो, राम राम, जय जोहार बोल दो। चल बोल, कुछ बोलती नहीं है। ये थोड़ा गधी टाइप की है, ये नहीं बोल पाती, बोलती है लेकिन अभी नहीं बोल पा रही है। चल बता। ये गंदी हंसी आता है लड़की। इसको। बस, बस। ये अपना वीडियो हो गया। रिकॉर्ड हो रहा है आपका वीडियो। हाँ, ये है। इसका चेहरा देखो भाई। ऐसे कर, ऐसे कर। चल, हाँ बोल। ये बाय। तो अभी हो चुके हैं शाम, मतलब कि शाम के अभी बजत हे 4:30 बजत हे, है ना। अउ मम्मी हा सोचिस हे शाम होवत हे तो फिर चाय पानी बना दिया जाए, सगा मन ला पिला दिया जाए करके, है ना। तो मम्मी हा बनाइस हे चाय, अइसे आप मन सोचत हो मैं काबर नहीं बनाहूँ करके, है ना। तो मैं एकर कारण नहीं बनाहूँ, काकि मोला थोड़ा से काम रहिस हे, तो मैं ओ काम ला करत रहे हूँ और मम्मी हा चाय बनाए में हेल्प कर दिस हे। ऐसे में दोनों जन साथ लोग हेल्प करके करबे, काम जल्दी हो जाथे, सही बोले ना। तो चलो आप मन ला मैं हा मम्मी के पास में ले जात हूँ, मतलब कि उहें हे मम्मी हा, मेहमान मन के साथ में हे, है ना। चलो तो फिर ये देखो हमर दीदी मन पियत हे, इधर दा, ये तरफ चाय पियत चाय के टाइम हो गया है तो मन चाय पियत है। कैसे बनाए दीदी मम्मी? हाँ, चाय। बहुत बढ़िया। ये कैसे बनाए दीदी? वो चाय पीना छोड़ दिस हे। मैं चाय पिए बस छोड़ मम्मी खात के हर एक छोड़ दे इसकी। नहीं, नहीं, नहीं। चाय तो मोला बहुत पसंद है, लेकिन मोर पसंद ला मार के छोड़ा तो मैं। काबर, काबर? मेरे को दीदी थोड़ा सा अवॉइड करना है चाय ला करके। अच्छा। लगता दीदी तू चाय पी के ज्यादा बोरी हो गया करके ना। है नहीं? और ये मन के परिवार वाले थोड़ा फॉरेन से आए। अच्छा। भाई बहन सब मन। हाँ, तो ज्यादा बोरी बोरी हो गए। तो देखो, हमें हमार दीदी मन ह चाय पियत हे, शाम के समय हो गए गर्मी। और भांची किसने पिए चाय? वो भी नहीं पिए। वो भी फॉरेन वाली है। नहीं, ये मिक्स है। मिक्स हो गए। ये जान, वो समझ भी नहीं आते, वो चुपचाप हो गए। चलो फिर ए साइड, तो ए साइड मिले संगवारी हो, ये हरे हमर भैया भेड़ी कला वाले हरे राजनांदगांव से। कौन हरे? और वो भैया है, अपन के चैनल के नाम बता दो भैया। क्रिएटर आलोक, मोर नाम हरे आलोक। हाँ। मोर चैनल हरे क्रिएटर आलोक, इसे करा रहे हैं मोर से। हाँ, अपन छठी वाले वीडियो में देखे हो और नहीं देखे हो, ते मन ये वाले वीडियो में जाके भैया के लिंक ला दे देबो, अपन जाके ओमा, है ना, ठीक नहीं है भैया? देख सकते हो, इस साइड हमारे पति ने चाय नहीं पिया था, वो चाय पिया थे आज। कैसे? अरे भाई बोले कहाँ गया भैया मन के साथ? मैं बोला ना, चाय पीना चाह रहा है प्यार से। भैया स्पेशल बोलिस हे। हाँ, कैसे? चल। चाय पीबो। चाय पीबो। बुआ यहाँ आके भैया जी घलोक चाय पीस हे। हाँ। ओखर कारण हमर विक्की भाई घलोक ह चाय पिए। करे हे। प्रयास करिस हे। प्रयास करिस हे। बुआ टोटा डहार नहीं जाते लगथे। ठीक। अब कुछ बोलना है? अब कुछ नहीं बोलना है। बोलो ना भैया, कुछ बोलना चाहत हो तो। नहीं, मोर डाल हो गया। नहीं, 1.5 लाख में, अरे, है ना? हाँ। एकर लिंक बना के। हाँ, 1.5 लाख वाला रील। नहीं, नहीं, देख, एकर देख, एकर यूट्यूब चैनल नहीं है। हाँ। ठीक है, लेकिन बना दो एक आध बार वीडियो। वो पंडित भाई बात ठीक है, कम से कम एकर ये डाल देबे एड्रेस ला। हाँ। ये टेंट वेंट वाला है नहीं, कभी टेंट वेंट लेना नहीं, लाइट वेंट करना नहीं, तो मेरे साथ मिल सकते हैं। नांदगांव के अंतर्गत। नांदगांव के अंतर्गत। हाँ। टेंट कहीं भी लगवाना हो, ये मोर ले संपर्क कर लो। पता चला नागपुर से फोन आवत है भैया, कहीं लगवाना है। नागपुर, बिलासपुर से। हाँ, चल देबो, चल देबो, पैसा मिलना चाहिए। पैसा ना तो सब जगह कैसे भैया? पैसा जहाँ भी मिले। अरे, कैसे मिला? ये शरारती। ये बिल्ली। उतलई भाजी। ये बिल्ली। तो चलो संगवारी हो, बाद में मिलथन फिर, अभी के लिए बाय बाय। और आएंगे। आप लोग चिल्लाते नहीं बेटी, आप लोग आना नानी, कभी बोलो। नहीं। अच्छा लगा, सही टमाटर। होली मना के जाबे दीदी, होली मना, होली, होली मनाबो मस्त साथ में। वाह। ओ गुलाल नहीं पकड़े हस। गुलाल, वो प्यार में गुलाल है। ये इधर, इधर, कहाँ गई वो? तो संगवारी हो, हमर दीदी भैया मन देखो, अतना जल्दी जाए बर एकदम लकर लकर करत है। अभी 2 बजे ही से एकदम जाए बर। अब डायरेक्ट छट्ठी में जावत है। वाह। ले, ओ पाँव पर, पाँव पर, पाँव पर। तो दीदी मन ह सब अपन घर जावत हे, काबर कि शाम भी हो गे रहिस हे, त सब अपन अपन घर जाबो करके बोलत रहिस हे। तो मैं अपन बड़े दीदी मन से मैं ह आशीर्वाद लेत हूँ अउ गला मिलत हूँ। तो ये मोर जेठानी जी हरे, जेकर से मैं ह गला मिलत हूँ। मैं खुद रुके बर बोले रहे आज कम से कम। हाँ, लेकिन काम है करके ना। हाँ, वही तो कहा हूँ, अचानक से धंधा पानी वाले आदमी के धंधा लग जाता है। तो ये देखो संगवारी हो, हमर दीदी भैया मन ह जाए के लिए निकल चुके हे अपन। अउ ये देखो, ए तरफ हमर जेठ जेठानी जी हे, जेमन गाड़ी में अभी निकल चुके हे। और हमर दीदी मन अभी खड़े हवे, भैया के स्कूटी चालू नहीं होवत रहिस, तो वही स्कूटी चालू करके देखत रहिस हे, तो हो गे फाइनली ओकर स्कूटी चालू। तो अभी ओमन डायरेक्ट जाही भेड़ी कला, और ये भैया मन जाही रायपुर, काबर कि मोवा में रथे भैया ह। इसीलिए। वो ऐसी बैठी ही आई थी, मैंने बैठी नहीं देखा। और बढ़िया राजा सीट हरे होते। अच्छे सोते हुए कार में भी इतना सुख नहीं है उसको। नेचुरल हवा के साथ में। हाँ। ये पालकी मोड़ के सीधा। नहीं, नहीं, ये पकड़ के बैठी। और पैर में। पैर में है कहीं। आओ भैया, और आना। आबे दीदी। आओ, आओ। जल्दी आबे मिले बर अउ। बिल्कुल, बिल्कुल, तोर जाए से पहले मैं पहुंच जाऊंगा। बाय बेटा, बाय। तो संगवारी हो, हमर दीदी भैया मन तो चल गे, एकदम रुक जा, रुक जा करके जिद करत रहे, तब ले ओ भैया बोलिस हे कि नहीं, मोला काम हे करके। अउ भेड़ी कला वाला भैया भी टेंट वाला हरे, तो ओकरो अर्जेंट काम आगे, फोन आइस हे, त ओहू ला अर्जेंट जाए बर पड़ गे, है ना। तो फिर दोनों झन भैया मन अपन घर चले गे हवे। त आज के हमर वीडियो ला अतने तक रखथन। त वीडियो पसंद आ गे होही त वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहू अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लू, ताकि जब मोर नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में फटाक से पहुंच सके। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जी बाय बाय। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।